ॐ आदिदेवं जगत्कारणं श्रीधरं लोकनाथं विभुं व्यापकं शङ्करं सर्वभक्तिष्टदं मुक्तिदं माधवं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे सर्वदा लोककल्याणपारायणं देवगोपीप्रराक्षार्थशाब्दिग्रहं दीनहीनात्मभक्त्याश्रयं सुन्दरं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे दक्षिणे यस्य गङ्गा शुभा शोभते राजते सारामायस्य वामे सदा यः प्रसन्नानुभाति भवायास्य तं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे सङ्कटे सङ्गरे यः जनः सर्वदा स्वात्मविनाशनाय स्मरेत् पीडितः पूर्णकृत्यो भवेत् यत्प्रसादाश्च तं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे वञ्चितं दुर्बलं यो ददाति प्रभु साधवे स्वात्मभक्ताय भक्तिप्रियः सर्वभूताश्रयं तां हि विश्वाम्भरं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे ब्रह्मणः साधुवेश्यासतुङ्गध्यजो ये भावान् विसुत्तायस्य भक्त्यामरः लीलया यस्य विश्वं तमं तं विभुं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे येन चाब्रह्मबालतृणं धार्यते राज्यते पाल्यते सर्वमेतज्जगत् भक्तभावप्रियं श्रीदयासागरं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे सर्वकामप्रदं सर्वदा सत्प्रियं वन्दितं देववृन्दैर्मुनीन्द्रार्चितं पुत्रपौत्रादिसर्वेष्टदं शाश्वतं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे अष्टिकं सत्यदेवस्य भक्त्या नरः भावयुक्तो मुदाया स्त्रीसन्ध्यां पठे तस्य न शान्ति पापानि तेनाङ्गिना इन्धनानि वशोष्काणि सर्वाणि वै श्रीमन्नारायण नारायण नारायण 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 ॐ आदिदेवं जगत्कारणं श्रीधरं लोकनाथं विभुं व्यापकं शङ्करं सर्वभक्तिष्टदं मुक्तिदं माधवं सत्यनारायणं
विष्णुमीशं भजे सर्वदा लोककल्याणपारायणं देवगोपीप्रराक्षार्थशाब्दिग्रहं दीनहीनात्मभक्त्याश्रयं सुन्दरं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे दक्षिणे यस्य गङ्गा शुभा शोभते राजते सारामायस्य वामे सदा यः प्रसन्नानुभाति भवायास्य तं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे सङ्कटे सङ्गरे यः जनः सर्वदा स्वात्मविनाशानाय स्मरेत् पीडितः पूर्णकृत्यो भवेत् यत् प्रसादाश्च तं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे वञ्चितं दुर्बलं यो ददाति प्रभु साधवे स्वात्मभक्ताय भक्तिप्रियः सर्वभूताश्रयं तां हि विश्वाम्भरं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे ब्रह्मणः साधुवेश्यासतुङ्गध्यजो ये भावान् विसुत्तायस्य भक्त्यामरः लीलया यस्य विश्वं तमं तं विभुं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे येन च ब्रह्मबालतृणं धार्यते राज्यते पाल्यते सर्वमेतज्जगत् भक्तभावप्रियं श्रीदयासागरं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे सर्वकामप्रदं सर्वदा सत्प्रियं वन्दितं देववृन्दैर्मुनीन्द्रार्चितं पुत्रपौत्रादिसर्वेष्टदं शाश्वतं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे अष्टिकं सत्यदेवस्य भक्त्या नरः भावयुक्तो मुदाया स्त्रीसन्ध्यां पठे तस्य नास्यान्ति पापानि तेनाङ्गिना इन्धनानि वशोष्काणि सर्वाणि वै श्रीमन्नारायण नारायण नारायण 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 आदिदेवं जगत्कारणं श्रीधरं लोकनाथं विभुं व्यापकं शङ्करं सर्वभक्तिष्टदं मुक्तिदं माधवं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे सर्वदा लोककल्याणपारायणं देवगोपीप्रराक्षार्थशाब्दिग्रहं दीनहीनात्मभक्त्याश्रयं सुन्दरं सत्यनारायणं
दक्षिणे यस्य गंगा शुभा शोभते राजते सारामायस्य वामे सदा यः प्रसन्नानुभाति भवायास्य तं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे। संकटे संगरे यः जनः सर्वदा स्वात्मविनाशानाय स्मरेत् पीडितः पूर्णकृत्यो भवेत् यत् प्रसादाश्च तं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे। वञ्चितं दुर्बलं यो ददाति प्रभुः साधवे स्वात्मभक्ताय भक्तिप्रियः सर्वभूताश्रयं तां हि विश्वाम्भरं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे। ब्रह्मणः साधुवैश्यासतुङ्गध्यजो ये भावान् विसुत्तायस्य भक्त्यामरः लीलया यस्य विश्वं तमं तं विभुं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे। येन चाब्रह्म बालतृणं धार्यते राज्यते पाल्यते सर्वमेतज्जगत् भक्तभावप्रियं श्रीदयासागरं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे। सर्वकामप्रदं सर्वदा सत्प्रियं वन्दितं देववृन्दैर्मुनीन्द्रार्चितं पुत्रपौत्रादि सर्वेष्टदं शाश्वतं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे। अष्टकं सत्यदेवस्य भक्त्या नरः भावयुक्तो मुदा स्त्रीसन्ध्यां पठे तस्य नास्यान्ति पापानि तेनाङ्गिना इन्धनानि वशोष्काणि सर्वाणि वै। श्रीमन्नारायण नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण। आदिदेवं जगत्कारणं श्रीधरं लोकनाथं विभुं व्यापकं शङ्करं सर्वभक्तिष्टदं मुक्तिदं माधवं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे। सर्वदा लोककल्याणपारायणं देवगोपी प्रराक्षार्थशाब्दिग्रहं दीनहीनात्मभक्त्याश्रयं सुन्दरं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे। दक्षिणे यस्य गंगा शुभा शोभते राजते सारामायस्य वामे सदा यः प्रसन्नानुभाति भवायास्य तं सत्यनारायणं विष्णुमीशं
संभजे संकटे संगरे यः जनः सर्वदा स्वात्मविनाशानाय स्मरेत् पीडितः पूर्णकृत्यो भवेत् यात् प्रसादाश्च तं सत्यनारायणं विष्णुमि संभजे वञ्चितं दुर्बलं यो ददाति प्रभु साधवे स्वात्मभक्त्याय भक्तिप्रियः सर्वभूताश्रयं तां हि विश्वाम्भरं सत्यनारायणं विष्णुमि संभजे ब्रह्मणः साधुवेश्यासतुङ्गध्यजो ये भावान् विसुत्ता यस्य भक्त्यामरः लीलया यस्य विश्वं तमं तं विभुं सत्यनारायणं विष्णुमि संभजे येन चाब्रह्मबालतृणं धार्यते राज्यते पाल्यते सर्वमेतज्जगत् भक्तभावप्रियं श्रीदयासागरं सत्यनारायणं विष्णुमि संभजे सर्वकामप्रदं सर्वदा सत्प्रियं वन्दितं देववृन्दैर्मुनीन्द्रार्चितं पुत्रपौत्रादि सर्वेष्टदं शाश्वतं सत्यनारायणं विष्णुमि संभजे अष्टिकं सत्यदेवस्य भक्त्या नरः भावयुक्तो मुदाया स्त्रीसन्ध्यां पठे तस्य न शान्ति पापानि तेनाङ्गिना इन्धनानि वशोष्काणि सर्वाणि वै श्रीमन्नारायण नारायण नारायण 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 आदिदेवं जगत्कारणं श्रीधरं लोकनाथं विभुं व्यापकं शङ्करं सर्वभक्तिष्टदं मुक्तिदं माधवं सत्यनारायणं विष्णुमि संभजे सर्वदा लोककल्याणपारायणं देवगोपी प्रराक्षार्थशाब्दिग्रहं दीनहीनात्मभक्त्याश्रयं सुन्दरं सत्यनारायणं विष्णुमि संभजे दक्षिणे यस्य गङ्गा शुभा शोभते राजते सारामायस्य वामे सदा यः प्रसन्नानुभाति भवायास्य तं सत्यनारायणं विष्णुमि संभजे संकटे संगरे यः जनः सर्वदा स्वात्मविनाशानाय स्मरेत्
पीडितः पूर्णकृत्यो भवेत् यात् प्रसादाश्च तं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे वञ्चितं दुर्बलं यो ददाति प्रभु साधवे स्वात्मभक्ताय भक्तिप्रियः सर्वभूताश्रयं तां हि विश्वाम्भरं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे ब्रह्मणः साधुवेश्यासतुङ्गध्यजो ये भावान् विसुत्तायस्य भक्त्यामरः लीलया यस्य विश्वं तमं तं विभुं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे येन च ब्रह्मबालतृणं धार्यते राज्यते पाल्यते सर्वमेतज्जगत् भक्तभावप्रियं श्रीदयासागरं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे सर्वकामप्रदं सर्वदा सत्प्रियं वन्दितं देववृन्दैर्मुनीन्द्रार्चितं पुत्रपौत्रादिसर्वेष्टदं शाश्वतं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे अष्टिकं सत्यदेवस्य भक्त्या नरः भावयुक्तो मुदाया स्त्रीसन्ध्यां पठे तस्य नास्यान्ति पापानि तेनाङ्गिना इन्धनानि वशोष्काणि सर्वाणि वे श्रीमन्नारायण नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण